पीटीआई पानी जी रियासत मुखालिफ एजेंडा के फैलाइण में भारतीय लाबी जी सहूलत करी वकील रऊफ़ हसन ऐं भारत विच में राब्तनि जा सबूत पधिरा। रऊफ़ हसन ऐं भारतीय साफ़ी किरण थापर विच में व्हाट्सएप ज़रिए राब्ते जो इंकशाफ। गैर मुल्की ऐं भारतीय लॉबी पीटीआई पानी जी रियासत मुखालिफ एजेंडा के पूरो करण लाइ मुतहरिक। गुड्डू ऐं सखर बिराचे वटि विचोले दर्जे जी ॿोॾि बरक़रार। पाणी जे वहिकरनि में तेज़ीअ सां वाधि। गुड्डू बैराज वटि पाणी जी आमद 3,90,173 क्यूसिक ऐं हेठां वहिकिरो 3,90,173 क्यूसिक ताईं पहुची वियो। सखर बिराज वटि पाणीअ जो मथां वहिकिरो 3,84,450 क्यूसिक ऐं हेठां वारो वहिकिरो 3,72,610 क्यूसिक ते पहुच कयो वियो। कोटरी बैराज वटि पाणीअ जो मथां वहिकिरो 2,21,124 ऐं हेठां वहिकिरो 1,87,549 क्यूसिक रिकॉर्ड। सिंधु दरिया में 4 सबब सेंवर तालुके जे ॻोठनि में पाणी दाख़िल। यूनियन काउंसिल चैरिटी जा 30 खां वधीक नंढा वॾा ॻोठ पाणी जे घेरे में अची विया। पोखियल फसल लुड़ी विया। बहिराड़ी वारनि ॻोठनि जो सेंवर सां शहर सां राब्तो कटिजी वियो। सिंध के मुख़्तलिफ़ इलाइक़नि में चौमासी जी बरसातुनि जो सिलसिलो जारी। कराची, सकर, कंबड़, कुबु सईद खान, मोरो, उस्मान शाह हुड़ी, कोटलालू, गड़ी हसन, काजी खावड़ में भी बरसात। बुछेरी, जोई, खानमार, रांधड़, भिरिया रोड, दोदापुर ऐं ॿियनि शहरनि में फिसाब वसकारे सबबि अक्सर इलाइक़नि में पाणी निकाल न थियो। हिस्को ऐं सेप्को जा केतिरा ई फीडर ट्रिप थी विया। बिजली बंदि। बोण, मिर्चनि ऐं बसर जे फसलनि खे नुक़सान जो अंदेशो। नई गाज समेत काछे में मुख़्तलिफ़ नदियूं वॾियूं नयूं वही आयूं। नई नाले रुस्तमाणे वाह में भी पानी मुख़्तलिफ़ ॻोठनि में दाख़िल थी वियो। मौसमियात खाते मूजिबि अॼु भी सिंध जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में बरसात जो सिलसिलो जारी रहंदो। बरसातुनि दौरान मुख़्तलिफ़ वाक़िअनि में औरत समेत 3 ॼणा फोत, 4 ॿारनि सूदो, 5 ज़ख़्मी। बडाणी जे ॻोठ न्यू बुलंद भुट्टो में घर जी छत किरण सबबि औरत अमीरा भुट्टो मलबे हेठां दॿिजी फोत, 4 ॿारड़ा ज़ख़्मी थी पिया। दोदापुर में भी घर जी छत किरण सबबि नौजवान मकड़ो मंगी दॿिजी फोत। संदसि माउ महर खातू ज़ख़्मी थी पई। गाजी खावड़ भरसा ॻोठ सवाई चांडियो में घर जी छत किरण सबबि 16 वरियनि जी नवीदा चांडियो हयाती विञाए बैठी। बलूचिस्तान के 15 ज़िलनि में तेज़ बरसात। कोयटा, नौशकी ऐं शारा बंद। ज़िले कलात में भी तूफ़ानी बरसात सबबि केतिरनि ई कचनि घरनि खे ॾार पइजी विया। ज़िले मस्तोंग में तूफ़ानी बरसात ऐं तेज़ हवाउनि सबबि सोलर पैनल्स ऐं छपरा किरी पिया। चमन ऐं नौशकी में भी रेलवे ट्रैक पाणी हेठि अची विया। किला अब्दुल्ला, पशीन ऐं ज़ियारत में भी बरसात सबबि फसलुनि खे नुक़सान। मुल्क जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में बरसात दौरान मुख़्तलिफ़ वाक़िअनि में 8 ॼणा फोत। फैसलाबाद, नारोबाल ऐं रहीम यार खान में बरसात सबबि मुख़्तलिफ़ वाक़िआ ऐं हादसा पेश आया। केतिरनि ई इलाइक़नि में बोर वारी सूरत हाल। ॾखण वज़ीरिस्तान जे झंडोबाला बाज़ार में पाणी दाख़िल थी वियो। लैंडस्लाइडिंग सबबि वाना कोमल जाम रोड बंद थी वियो। मानसून में बूटा पोखण वारी मुहिम में भरपूर हिस्सो वरितो वञे। वधि खां वधि बूटा ऐं वण पोखे मुल्क अंदरि ॿेलनि खे हथी ॾियण लाइ क़दम खयां वञनि। सदर आसिफ अली ज़रदारी जो मानसून दौरान वणकारी मुहिम बाबति पैगाम। चयाई, मानसून वणकारी मुहिम कुदरती हुस्न ऐं वसीलनि जे तहफ़ुज़ जो हिकु अहम पासो आहे। वधंदड़ माहौलियाती मसइलनि खे नज़र में रखंदे वण पोखण जी अहमियत अञा बि वधी वई आहे।
वज़ीर आज़म मुश्किलातुनि बावजूद IT शोबे लाइ $60 अरब जी बजट मुक़ररु कई। पाकिस्तान जी तारीख़ में पहिरियों भेरो सभ खां वधीक IT जे एक्सपोर्ट थी रही आहे। इंफॉर्मेशन टेक्नोलॉजी वज़ीर आज़म शहबाज शरीफ जी तर्जन में शामिल आहे। इंफॉर्मेशन टेक्नोलॉजी वारी वज़ारत जी ममलकती वज़ीर शेज़ा फातिमा जी प्रेस कॉन्फ्रेंस चयाई SIAFC तहत मुल्क में सीड़पकारी में इज़ाफ़ो थी रहियो आहे। दादू में गुरबत सबब नंढी उम्र जी छोकरिन जी शादी वारे मामले जो वॾे वज़ीर नोटिस वरितो। मुराद अली शाह ख़ान मोहम्मद ॻोठ में 45 छोकरिन जी शादी जे मामले ते कमिश्नर हैदराबाद खां रिपोर्ट तलब करे वरिती। वॾे वज़ीर जो चवणु आहे त छोकरिन जा समाजी मुआशी ऐं कानूनी सबब वाज़े कया वञनि। उहो बि ॿुधायो वञे त छा पढ़ियल छोकरियूं ॿोॾ मुतासिर ख़ानदान मां हुयूं। जेकॾहिं ॿोॾ मुतासिर ख़ानदान मुतासिर थिया त खेनि केतिरी इमदाद ॾिनी वई। कंदकोट पुलिस पारां गिरफ्तार कयल नौजवान मुबैना तशद्दुद सबब फोत वारसन जो लाश रखी धरणो। पोती पप्पू बैलकानी जे वारसन ऐं बलकानी बिरादरी जे माण्हुनि लाश रखी धरणो हणी सिंध पंजाब ईंदड़ वेंदड़ रोड ब्लॉक करे छॾियो। ट्रैफिक मोहताल एहतजाज कंदड़नि जो चवणु आहे त पुलिस पप्पू बैलकानी खे बिना जवाज़ गिरफ्तार करण बाद तशद्दुद करे क़त्ल करे छॾियो आहे। ज़िम्मेवार एहलकारनि ख़िलाफ़ क़त्ल केस दाख़िल करे इंसाफ़ फराहम कयो वञे। सखर जे असिस्टेंट जेल सुप्रीडेंट इसाक रिंद जे पुट जी बाज़ियाबीअ लाइ $2 करोड़ रुपया भुंग तलब। धाड़ियलनि मुग़वी नौजवान जमील रिंद जी ज़ंजीरुनि में जकड़े क़ैद करे ॼंग मां रत वहण वारी वीडियो वायरल करे छॾी। घोटकी में ॻोठ बाहू कान्यो वटि पटड़ी पार कंदे नौजवान रेल हेठां अची चिबाड़जी फोत। मोहम्मद यामीन कान्यो ॻोठ खां शहर तरफ़ वञी रहियो हो त हादसो पेश आयो। लाश अस्पताल मुंतक़िल। सामारू में वधंदड़ बदअमनी ख़िलाफ़ शटरबंद हड़ताल धरणो। शहर में चोरनि ऐं फुरनि जी वधंदड़ वारदातुनि ख़िलाफ़ वापारी एसोसिएशन जे सॾ ते वापारी दुकानदार ऐं शहरी कारोबार बंदि रखे रोड ते निकिरी आया। एहतिजाजी रैली कढी प्रेस क्लब अॻियां धरणो हंयो वियो। वधंदड़ बदअमनी ते ज़ाब्तो आणे वापारियुनि ऐं शहरियुनि खे तहफ़्फ़ुज़ फराहम करण जो मुतालबो। इसराइली फ़ौज जा गज़ा में हमला जारी। वधीक 30 फ़लस्तीनी शहीद। इसराइली फ़ौज जो ॾखण लिबनान में हिज़्बुल्लाह जे कमांडर खे क़त्ल करण जी दावा। हिज़्बुल्लाह उत्तर इसराइल में केतिरा ई रॉकेट फायर कया। केतिरनि ई हंधनि ते बाहि लॻी वई। इसराइली फ़ौजियुनि जी ज़ख़्मी थियण जा बि इतला। गज़ा जंगबंदीअ लाइ दोहा में ॻाल्हियुनि में अमरीका नयूं तजवीज़ूं पेश करे छॾियूं। हमास जो चवणु आहे त ॻाल्हियुनि या मुआहिदे खे न अमरीका जे मुआहिदे खे मुंहुं ॾेई रहिया आहियूं। सदर जो बाइडन जो चवणु आहे त मुआहिदे जे वेझो आहियूं जेको संदसि वहम आहे। ईंदड़ हफ़्ते मिस्री राजधानी काहिरा में ॿीहर ॻाल्हियूं थींदियूं। टॉप एंड T20 सीरीज़ जे सेमीफाइनल में स्ट्राइकर्स पाकिस्तान शाहीन्स के शिकस्त ॾेई फाइनल में क्वालिफाई करे वरितो। पाकिस्तान शाहीन्स 198 रन जो हदफ़ हासिल करण जी कोशिश में 18 ओवरनि में 167 रन्स ते ढेर थी विया। अब्बास आफरीदी 54 रन सां निमाया रहियो ऐं 3 विकेटूं पिणु हासिल कयूं।
अस्सलाम वालेकुम नाज़रीन, धरती टीवी न्यूज़ में भली कार आऊं हैं दुआ बुटो हेडलाइंस मौजूद तफसीली खबरों ने शॉर्ट ब्रेक का पोए सां गॾु रहिजो।